जुहार जय माँ समलई काଣା आपण मैंने जानिछन संबलपुर ने आरंभ हो जाइए पत्रपेणी यात्रा। आज संबलपुर प्रसिद्ध शीतल षष्ठी महोत्सव शुभ आरंभ हो जाइए जेनटा कि नंदपड़ार बालुकेश्वर मंदिर रु आज पत्रपेणी यात्रा आरंभ होइछे। ढोल निशान घंट हरिबोल आवाज रे पूरा परिवेशटा गुंजी उठसी। हजार हजार भक्त माने ई पवित्र यात्रा जोग देई करी बाबार आशीर्वाद नेउछंती। बाबार पत्रपेणी यात्राटा नंदपड़ारू शासन तक जीवा आउ इतार सांगे बहुत सारा शीतल षष्ठी धार्मिक परंपरा माने शुभारंभ होगा। आसन आमे समस्ते मिसिकरी भव्य हिसाब रे शीतल षष्ठी यात्रा पालन करमा। चलन देखमा केंता काଣା काଣା हेसी संबलपुर शीतल षष्ठी यात्रा उपलक्षे पत्रपेंडी नु काଣା काଣା करा जाइसी से सबुर दृश्य देखि नेबे आपन मानकू। एबे वर्तमान मुई केंता मात्रा डेकोरेशन करा जाइछि शीतल षष्ठी उपलक्षे चलन देखमा। एठारे योगदान करिसंती बहुत सुंदर सुंदर कलाकार माने। बहुत भल लागुछि मते देखबा के एते सुंदर मात्रा आयोजित करिसंती संबलपुर नंदपड़ा कमिटी। अशेष अशेष धन्यवाद एंता मात्रा आयोजन करथिबार। भक्तंकर भीड़ रही देखी दिंतु। आजिकार पत्रपेंडी यात्रा रे योगदान करिसंती बहुत मात्रा रे दर्शक। एठारे पुलिस प्रशासन मध्य सहयोग करिसंती।
ଯାହାକି ବିଶୃଙ୍ଖଳା କିଛି ମଧ୍ୟ ହେବନି ତାହାର ଏଠାରେ ସୁବିଧା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କରାଯାଇଛି। ସମ୍ବଲପୁରର ପ୍ରସିଦ୍ଧ ଶୀତଳଷଷ୍ଠୀ ଯାତ୍ରା 14 ତାରିଖରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଉଛି। ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ଭକ୍ତଙ୍କର ଭିଡ଼ କେନ୍ତା ଅଛି ଦେଖିନିଅନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ମହାଦେବଙ୍କର ଆଜି ପ୍ରସ୍ତାବ ନିମନ୍ତେ ଆସୁଛନ୍ତି ନନ୍ଦପଡ଼ାରୁ। ସିଲୁଗୁଡ଼ିର ବାବା ବିମଳେଶ୍ୱର ମନ୍ଦିରକୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆସୁଛନ୍ତି ସପ୍ତ ଋଷିଗଣ। ଚାଲନ୍ ଦେଖମା କେନ୍ତା ମାତ୍ରାରେ କାଣା ହେସି ଦେଖିନିଅନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦେଖିଲେ ଜାଣିପାରିବେ। ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି କେନ୍ତା ଲାଗ୍ସି କମେଣ୍ଟରେ ଜଣାବେ ଏବଂ ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ ସେୟାର କମେଣ୍ଟ କରି ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ଆମେ ଆଜି ବହୁତ ସୌଭାଗ୍ୟର କଥା ଶିବଙ୍କୁ ଜ୍ୱାଇଁ ହିସାବରେ ପାଇଛୁ ଆମ ଅଲିଅଳି କନ୍ୟା ପାର୍ବତୀ ପାଇଁ। ସେଥିପାଇଁ ମହାଦେବ ବାବାଙ୍କୁ ଯିଏ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା, ଯିଏ ଆଦିଯୋଗୀ, ଯାହାଙ୍କଠୁ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ସୃଷ୍ଟ, ଯାହାଙ୍କଠୁ ବେଦ ସୃଷ୍ଟ। ଓಂ ତ୍ରୟମ୍ବକଂ ଯଜାମହେ ସୁଗନ୍ଧିଂ ପୁଷ୍ଟିବର୍ଧନଂ ଉର୍ବାରୁକମିవ ବନ୍ଧନାତ୍ ମୃତ୍योर्मुक्षीयमामृतात्। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। स्वस्तेन इंद्रो भद्रश्रवा स्वस्तेन पूषा विश्ववेदा स्वस्तेन तार्करिष्टनेमि स्वस्तेन बृहस्पतिर्दधातु पयः पृथिव्यां औषधीशोपयदिव्यान्तरिक्षपयोधा शरीरशन्तु मह्यं विष्णुरराजमसि विष्णो सुरप्रेष्ठो विष्णो क्षीरसि विष्णो ध्रुवसि वैष्णवसि विष्णुविद्वाम् अग्निर्देवता वातदेवता सूर्यदेवता चन्द्रमा देवता बसवदेवता रुद्रदेवता